350 किलोमीटर दूर से आए हंव, पखांजूर में मोर नौकरी हे। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन छत्तीसगढ़ घर में। मतलब आज तक भट्टी वाला नहीं बोले कि ब्रज आप आके शराब क्यों नहीं पीते, आज तक नहीं बोले। आज तक भट्टी वाला नहीं बोले कि ब्रज आओ आप भी शराब पियो, आज तक नहीं बोला मेरे को। हमन जाथन। हमन जाथन पैसा लेके, वो फ्री में नहीं दे, ना कि वो बुलाए। तो भट्टी बंद होए के इंतजार मत करा, दृढ़ इच्छा शक्ति संकल्प के साथ नशा छोड़ा और जीवन में एक लक्ष्य बनावा, आगे बढ़ा। ये अब मतलब मैं गारंटी देता हूँ, आप मन ला सफलता मिलही। और मैं खुद दीपक भैया देख के सीखे हंव, यूट्यूब में आगे बढ़े हंव। और दीपक भैया अगर शायद मुलाकात नहीं होतिस, शायद मैं यूट्यूब में ना इतना आगे बढ़तेंव, ना मैं पहचान बना पातेंव, ना मैं समाज सेवा के वर्क करके पूरा दुनिया ला दिखा पातेंव। तो दीपक भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद नरेश भैया। आप बताओ, आप मन सबले पहली कि ये जो मीटअप के कार्यक्रम रहिस हे, हाँ, ओकर रूपरेखा कैसे तैयार करे और कहाँ तक सफल होइस? जी। और पूरा मतलब विवरण आप मन पूरा बताओ। सबसे पहली तो मैं ब्रज भाई ला एक कति ले आत हूँ, काहे कि अब मैं बताना चाहता हूँ कि लगभग एक महीना पहली से हमन सोचत तो रहेन यहाँ पे, छत्तीसगढ़ी में बोलो ना किंग? हाँ, छत्तीसगढ़ी में। हाँ, तो बहुत दिन से ब्रज भाई ह सोचत तो रहिस हे कि यहाँ पर एक ऐसे मीटअप करन, जेमा छोटे से छोटे यूट्यूबर और बड़े से बड़े यूट्यूबर आए, एक दूसरे से मिले, कोलैब करे, और बहुत झिन ला गाइडलाइन नहीं मिल पात रहिस हे कि कैसे बनाना है, कैसे अपलोड करना है। तो वो चीज़ ला ब्रज भाई सोचिस कि भाई हमन ये चीज़ ला करन ऐसे करके। तो ब्रज भाई हा डिस्कस करिस, पारुल मैडम हे वो और प्रदीप भाई हे ओखर कना, फिर इमन प्लान बना रहिस पूरा। तो सब चीज़ हो गे रहिस हे। मोला एक सप्ताह पहली पता चलिस कि एक ठो मीटअप करत हन, और वो भी कब, ये मैसेज करिस कि भाई हमन मीटअप करत हन। मैं बोला ये तो अचानक से करत भाई, और मैं वो दिन रहे भी नहीं हूँ, मैं बस्तर में रहे हूँ, मोर एक क्लाइंट आ रहिस हे लंदन के, तो ओला मैं बस्तर घुमाए करे। तो मैं कलेच आए हूँ, ओकर बाद तो बोलिस कि भाई ऐसे ऐसे है और पूरा प्लान जो है करना है करके, और बहुत हड़बड़बाजी में भी होइस, तो भाई मन ह पूरा चीज़ ला मैनेज करिस हे। तो बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ मैं ब्रज भाई ला, पूरा कार्यभार ला यही संभाले है, ठीक है। तो और बहुत बहुत धन्यवाद ब्रज भाई, और आगे भी इसने मीटअप करात रही। और ये मीटअप जो है अभी बहुत ग्रैंड लेवल पे, जिसे लिखे रहे छत्तीसगढ़ ग्रैंड यूट्यूबर मीटअप, लगभग 200 से भी अधिक यूट्यूबर मन आ रहिस हे यहाँ पर, और बहुत अच्छा प्रोग्राम रहिस और बहुत कुछ सेशन जो रहिस हे ना, पहले के जो सेशन रहिस हे, ओमा सभी जितना भी छोटे से लेके बड़े यूट्यूबर सब झिन अपन इंट्रोडक्शन दिस हे। ओकर बाद फिर जो टॉप यूट्यूबर मन रहिस हे, तिमन अपन एक्सपीरियंस शेयर करिस कि कैसे ओमन यूट्यूब में आइस, जेमा घनश्याम भाई रहिस हे, ब्रज भाई रहिस हे, मैं रहे हूँ, और जो डेली व्लॉग वाले पारस मणि रहिस हे, ऐसे करके बहुत सारे यूट्यूबर जो है अपन एक्सपीरियंस शेयर करिस हे। साथ ही साथ ऐसे नहीं रहिस हे कि सिर्फ बड़े यूट्यूबर मन ला ही हमन स्टेज में बुलाएं, हम छोटे यूट्यूबर मन ला भी बोलेन कि आप आइए और आप स्टेज में अपना एक्सपीरियंस ला शेयर करो करके। तो अहू मन बहुत बढ़ चढ़ के आ रहिस हे। और ये पूरा मीटअप में छत्तीसगढ़ के कोना कोना से, यहाँ अभी बस्तर से 700 किलोमीटर दूर साइकिल चलात हमर भाई आ रहिस हे, अस्तु भाई हा, वैसे ही जशपुर के, सरगुजा के, बलरामपुर के, बैकुंठपुर के, कोरबा के, मतलब पूरे छत्तीसगढ़ के अलग-अलग जगह से आ रहिस हे। तो आप समझत हो कि 200 आदमी, मतलब बहुत ज़्यादा सक्सेसफुल रहिस हे। और बहुत झिन नहीं भी आ पाइस कई झिन कारणवश, जैसे कि आजेच मीटअप एक जगह और है भाई, शिवरीनारायण में, शिवरीनारायण जो छत्तीसगढ़ गवर्नमेंट के द्वारा कराया जाता है। तो आधा झिन, सोचिए कि आज की जो यूट्यूबर मतलब इन्फ्लुएंसर मीट रहिस हे वहाँ, तो वहू मा मतलब आधा से ज़्यादा करीब 50 से 100 यूट्यूबर मन अभी शिवरीनारायण में है। कई हमारा गेस्ट मन रहिस हे जेन यहाँ आने वाले रहिस हे जो शिवरीनारायण की वजह से नहीं आइस, जैसे कि प्रेम भाई, अभिषेक भैया है और हमारे कौशल भाई मन है, तो मन सब झिन आधा आधा इति उति हमन बंट गए हैं। पर बहुत कुल मिला के कहा जाए तो अच्छा यहाँ पे रहिस हे, व्यवस्था भी रहिस हे। और व्यवस्था भी बहुत अच्छा रहिस हे, जैसे कि जो यहाँ के जो ब्रज भाई है, प्रदीप भाई है, पारुल मैडम है, इमन भी बहुत अच्छा व्यवस्था करके रखे रहिस हे कि वो जो होटल है पूरा स्पॉन्सर कर दे रहिस हे, रूम पूरा स्पॉन्सर रहिस हे। तो जो कई झिन दूर दूर से जो यूट्यूबर मन आ रहिस हे, तो उमन ला रहे के दे रहिस हे व्यवस्था, खाने की व्यवस्था करिस हे, रहने की व्यवस्था करिस हे। और जैसे कि देखा था क्रोमा है, क्रोमा में भी कुछ स्पेशल गिफ्ट हैम्पर जो है कुछ लिमिटेड रखे रहेन 40 झिन बर, तो उमन ला भी गिफ्ट हैम्पर भी दिए हैं। तो ये गिफ्ट हैम्पर है, तो जो बहुत कम ही, हम ऐसे नहीं है कि कोई ला एकदम चुन के दिए हैं। तो हमन जितना झिन यूट्यूबर जो फर्स्ट 40 यूट्यूबर रहिस हे, तिमन ला गिव अवे करे हैं। अभी थोड़ा सा टाइम इतना लिमिटेड रहिस हे कि हम अउ अच्छा करना चाहते हैं और अच्छा स्पॉन्सर लेना है, चाहत रहेन, बट कई जगह बात भी होत रहिस हे, तो वो जगह से हमन नहीं ले पाए। पर बहुत अच्छा रिस्पॉन्स इतना दिन में, मतलब एक सप्ताह में इतना अच्छा रिस्पॉन्स मिलना, मतलब बहुत बड़ी बात है। और बाकी ये बैकग्राउंड में इमन भाई मन जो है बहुत मेहनत करे। साथ ही साथ ये इवेंट में मैं आप मन ला बताना चाहता हूँ, जैसे होटल श्री श्याम इंटरनेशनल जुड़े रहिसे, साथ ही साथ एमा कैनन जैसे बड़े कंपनी जो ये मतलब कैमरा के इतना बड़े कंपनी मतलब जुड़े रहिसे हमर कना। साथ ही साथ ये क्रोमा है, ये सब जो है जितना भी है ये सब इंडिया लेवल पे काम करथे, त इमन ह स्पॉन्सर दिए। मतलब आप सोच सकत है कि मतलब बहुत लंबा जो है बढ़िया मतलब रिस्पॉन्स इमन दिए है। तो एखर लिए भी मैं बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ क्रोमा के, सत्य फिल्म स्टूडियो के, बूस्ट now के और होटल श्री श्याम इंटरनेशनल के, कैनन के, सब झिन ला भाई बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ। और सबसे पहली धन्यवाद मतलब वो सबसे जो क्रेडिट है वो ब्रज भाई के, काहे कि एही हा बीज बो रिसे। अगर ये बीज नहीं बोतिस त यूट्यूबर ये मीटअप होतिस नहीं। हमन तो बस, हमन ऐसे है कि ये दे हमन आ गेन त हमन बोलत हन, हमन बस एक ठो वो है, मतलब जरिया है, हम एक जरिया, ऐसे शाखा है कि जो हमन बात ला पहुँचात हन, बट करने वाला जो है ये भाई है। तो का कहना है भाई? बहुत दिन से मतलब मैं जब यूट्यूब स्टार्ट करे रहें तब 500-1000 बस जब मोर सब्सक्राइबर रहिसे, तब मैं यूट्यूबर मीटअप के बारे में सुना। मोर उद्देश्य भी रहिसे कि मैं बड़े बड़े यूट्यूबर मन कर मिल के कुछ सीखंव, लेकिन ओमा सुने ल मिला कि बड़े बड़े यूट्यूबर मन ल बुलाए हे, जेकर लाख भर सब्सक्राइबर है, 2 लाख सब्सक्राइबर है। तो मैं सोचे कैसे मीटअप होना चाहिए जेमा जीरो सब्सक्राइबर वाला भी आवे और मतलब सीखे के मौका मिले। हाँ, काहे कि हमन वैसे सोचबो जोन ऑलरेडी आगे बढ़ गए हे, ओला बुला के ही करबो तो जरूरी नहीं है। हमन ला जीरो सब्सक्राइबर वाला बुलाबो ताकि ओमन हमर से मोटिवेट होके देख के सीखे और आगे बढ़े और हमर से भी ज़्यादा आगे बढ़े। हमर उद्देश्य यही है। और सब कोई अलग अलग प्लेटफॉर्म में चल देथे, कोई हार मान जाथे, कोई पैसा ला दोष दे देथे, कोई गाड़ी, कोई कैमरा। तो वो सब चीज़ ला हमन यहाँ बताथन कि आप मन लिफ्ट मांग के भी और मोबाइल से भी और मतलब कई आदमी सड़क में, मंदिर में भी सो के करथे व्लॉगिंग। बिल्कुल, जैसे साइकिल वाला हाँ, साइकिल वाला भाई बस्तर से आए हे, तो वो संघर्ष ला आप मन ला देखना चाहिए। काहे जब तक संघर्ष नहीं करी तब तक आगे बढ़ना मुश्किल है। क्या बात है, क्या सही बात है। तो बहुत बहुत बधाई, बहुत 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 धन्यवाद भैया जो आप लोगों ने समय दिया। भाई भी जो है एक चीज़ और बताना चाहता हूँ, ये यूट्यूब में मात्र यूट्यूबर नहीं, भाई भी जो है बहुत ज़्यादा मोटिवेट भी करे हे। कई झिन जो है नशा मुक्त, मतलब कई झिन जो है दारू पियत हे या टूरिज्म करत हे तो एक गलत लाइन पे जात हे। तो ब्रज भाई अहू मन ला एक ठो मोटिवेट दिस कि एक सही मार्गदर्शन से आप मन यूट्यूब में जावा, अच्छा काम करा, कोई भी हाँ, और कोई भी नशा वशा मत करा। ये चीज़ भी जो है मैं एक अच्छा आदमी भी बनाए के ना ये कोशिश करिस हे जी। और सच में वो चीज़ सफल भी होइस। ब्रज भाई के ही पूरा वो है। और ब्रज भाई बहुत बहुत धन्यवाद, ऐसने प्रोग्राम आगे भी करात आगे बहुत जल्दी होही जेमा अउ हमन ला लगथे कि अभी हमन मतलब सफलता तो हमला मिलबे नहीं करे, काहे कि हमन हा कभी ये नहीं माना कि हमर पूरा हो गई इच्छा, हमला अउ आगे बढ़ना है, अउ आदमी यूट्यूबर बनाना है। इच्छा बढ़ते जाना है और यूट्यूबर मतलब लक्ष्य बनाते जाना है। जैसे हम लक्ष्य बनाते हैं कि हमला लाख सब्सक्राइबर हो जाए, सिल्वर प्ले बटन मिल जाए, और वही लक्ष्य के प्राप्ति में दिन रात मेहनत करत रहिथन, तेकर वजह से हमन गलत रास्ता में नहीं भटक पान। हाँ, तो वही चलते हमन हा मतलब युवा मन ला आग्रह करथन कि अपन आगे बढ़व, काम करव और कुछ समय देश समाज के लिए भी दव। और ये नशा पाती बिल्कुल ध्यान मत दव कि एक ऐसे चीज़ है जेन हमन रास्ता ल भटका देथे और हमन पूरा भटक जाथन, मान सम्मान, घर ले पूरा हर चीज़ में एक्सीडेंट, आजकल स्वास्थ्य खराबी, आधा से ज़्यादा कारण शराब बन गए हे। अउ त युवा मन ला मैं आप मन के जरिए से संदेश देना चाहत हूँ, पूरा देश के युवा मन ला, सब मोर लिए बराबर है कि आप मन हा नशा छोड़े के कोई दवाई नहीं आए। अगर दवाई आतिस ना तो पूरा कश्मीर से कन्याकुमारी तक मैं घर घर बांट देतेंव। दृढ़ इच्छा शक्ति ही मुख्य दवाई है एखर। दृढ़ इच्छा शक्ति से मन से छोड़ा। बहुत आदमी दुनिया में करोड़ों आदमी है जिन बिना शराब पिए जियत हे और स्वस्थ है। मैं खुद खड़े हूँ अपन के सामने में, कुछ कमी होही तो बता सकत है कमेंट करके। मोला आज तक नशा नहीं करे, मोर जैसे करोड़ों आदमी जिन बिना नशा करे जियत हे, तो आप मन काहे नहीं जी सकत? बिल्कुल। आप मन बिल्कुल जी सकत है। हाँ, जीवन के लिए खाना जरूरी है, पानी जरूरी है, शराब अनावश्यक चीज़ है, एकर बिल्कुल भी जरूरत नहीं हमन ला। अब भट्टी बंद होए के इंतजार बिल्कुल मत करव। वो शराब भट्टी वाला कभी हमन ला नहीं बुला के, मोर लिए भी खुले शराब भट्टी है, का मैं जहाँ तो नहीं दे, मतलब आज तक भट्टी वाला नहीं बोले कि ब्रज आप आके शराब क्यों नहीं पीते, आज तक नहीं बोले, आज तक भट्टी वाला नहीं बोले कि ब्रज आओ आप भी शराब पियो, आज तक नहीं बोला मेरे को। हमन जाथन, हमन जाथन पैसा लेके, वो फ्री में नहीं दे, ना कि वो बुलाए। तो भट्टी बंद होए के इंतजार मत करा, दृढ़ इच्छा शक्ति संकल्प के साथ नशा छोड़ा और जीवन में एक लक्ष्य बनावा, आगे बढ़ा। ये अब मतलब मैं गारंटी देता हूँ, आप मन ला सफलता मिलही। और मैं खुद दीपक भैया देख के सीखे हूँ, यूट्यूब में आगे बढ़े हूँ। और दीपक भैया अगर शायद मुलाकात नहीं होती, शायद मैं यूट्यूब में ना इतना आगे बढ़तेंव, ना मैं पहचान बना पातेंव, ना मैं समाज सेवा के वर्क करके पूरा दुनिया दिखा पातेंव। क्या बात है। बहुत बहुत मतलब, धन्यवाद भाई। मोटिवेशन पे मोटिवेशन है, तो आप मन बिल्कुल समझ लो ये चीज़ ला, मोटिवेशन से आप ला आगे बढ़ना है। साथ ही साथ दृढ़ इच्छा शक्ति आप मन ला बरकरार रखना है और मेहनत आपके कदम चूमही। मैम, आप मन कुछ कहना चाहत हो ये आज की मीटअप के बारे में? जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ घर में। और आज के मीटअप में तो 350 किलोमीटर दूर से आए हौं, पखांजूर में मोर नौकरी है। और मैं बार बार बोलत रहे हौं कि मैं नहीं आऊँ, आखिर इसना का मीटअप है, मोर अपन नौकरी छोड़ के करके। लेकिन फाइनली मैं उतना दूर से अपन 3 साल के बच्चा ला लेके मुसीबत में आए हौं, ट्रेन when छूट गे रहिस जैसे भी। लेकिन जब आज यहाँ के माहौल देखे हौं तो मैं सब प्रणाम करना चाहूँ ऑर्गेनाइजिंग कमेटी ला कि इसना होना चाहिए, इतना मोटिवेट करिस हे। तो धन्यवाद सभी ला, और भैया आप मन ला भी कि आप मन अपन बात से, अपन माइक से सब तरफ पहुँचात हव। तो आप मन से बस विनती है कि अपन छत्तीसगढ़ी भाषा ला और हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ला आगे बढ़ाए बर हर वो यूट्यूबर के सपोर्ट करव, जेमन आज यहाँ शामिल भी होइस हे और जेन मन देखत हव। क्या बात। आप मन छत्तीसगढ़ी वेशभूषा में हो, जैसे कि रुपया पहन जी, जी। ओकर बर, वेशभूषा लेके आए, ओकर बर आप मन ला धन्यवाद। जी, जी। कल्चर ला बरकरार रखें। जी। तो संगवारी हो, ये रहिस आज के सफल यूट्यूब मीटअप, और धन्यवाद है दीपक भाई ला, धन्यवाद है ब्रिज भाई ला, और पूरा यूट्यूबर जतका झन आए रहिस हे यूट्यूबर भाई मन हा, ओमन ला भी धन्यवाद। तो संगवारी हो, इसने नवा नवा वीडियो बर बने रहो, धन्यवाद और जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखत रहो सीजी नरेश, धन्यवाद।